डीजे अजय राज। हवा काहे मोड़ी लेनी झूठा कोई वादा छोड़ी हमारा काहे छोड़ी देनी दिलवा हमर तोड़ी देनी हवा काहे मोड़ी लेनी झूठा कोई वादा छोड़ी हमारा काहे छोड़ी देनी दोसर संगे देखियो छतिया फटो हो तो मोर गे अखिया में लोर गे अब नई तो तोर गे जहिया छोड़ी कमाए ले बेंगलोर गे देही अखिया में लोर गे अब नई तो तोर गे जहिया छोड़ी कमाए ले बेंगलोर गे। अब तोरे कारण वागे छौड़ी बहु नयन वागे छौड़ी ले ले भी जनवा गे छौड़ी तू कौन खाना वागे छौड़ी डीजे अजय राज अलीनगर। तोरे कारण वागे छौड़ी बहु नयन मोबाइल नंबर 7347388528। तू कौन खाना वागे छौड़ी हमारा के छोड़ी गेली दोसरा के ओर गे देही अखिया में लोर गे अब नई तो तोर गे जहिया छोड़ी कमाए ले बेंगलोर गे देही अखिया में लोर गे अब नई तो तोर गे जहिया छोड़ी कमाए ले बेंगलोर गे। लाइफ अपन बनई बहुगे पैसा खूबे कमाई बहुगे तोरा से दूर चला जाई बहुगे कबो न लौट के बहुगे लाइफ अपन बनई बहुगे पैसा खूबे कमाई बहुगे तोरा से दूर चला जाई बहुगे कबो न लौट के बहुगे सागर बेदर्दी से बलिंधी नाता तोड़ गे देही अखिया में लोर गे अब नई तो तोड़ गे जहिया छोड़ी कमाए ले बेंगलोर गे देही अखिया में लोर गे अब नई तो तोड़ गे जहिया छोड़ी